पापा, अगर कलयुग में भगवान सामने आ जाइए तो हम का मांगेम? भगवान से का मंगब? बेटा, भगवान से कही ह कि कलयुग में महाभारत के अभिमन्यु बना दी आ सातवां दरवाजा भी भेदे के सिखा दी। आ हर युग में कपटी शकुनी आपन चाल चल रहल आ छल प्रपंच देख के सामर्थ्य मर रहल आ जीवन के ई चक्रव्यूह से निकले के बता दी। सातवां दरवाजा भी भेदे के सिखा दी। आ सम्मान द्रौपदी के त अभियो लुटा रहल सम्मान द्रौपदी के त अभियो लुटा रहल आ कर्ण के कुंडल कवच धोखा से जा रहल आ एकलव्य के अंगूठा यहाँ हर रोज कट रहल। राजपाटला यहाँ भाई भाई बंट रहल आ युद्ध अभी शेष बा, समर शंख सुना दी। सातवां दरवाजा भी भेदे के बता दी। आ समय त दुर्योधन के साथ दे रहल, गदा आ गांडीव के परिचय बदल रहल। भीष्म के प्रतिज्ञा के अब मोल कहाँ बा आ युधिष्ठिर नियर मीठा वचन आ बोल कहाँ बा। संघर्ष के रणभूमि में गीता के सार सुना दी आ सातवां दरवाजा भी भेदे के बता दी। बुझल? इहे मंगिहा।